कृष्णाष्टकम म्हणून दाखवणार आहे. भजैव वजैव मंडनं समस्त पापखंडन स्वभक्त चित्तरंजनं सदैव नंदनंदन सुवीच्छ गुच्छवस्तकं सुनाद वेणुहस्तकं अरंगरंग सागर नमामि कृष्ण नागरं मनोजदर्कमोचनं विशाललोललोचनं विधूतगोपशोचनं नमामि पाद्मलोचनं करारविन्दभूधरं श्वेतावलोकसुन्दरं महेन्द्रमानधारणं नमामि कृष्णवारणं कन्नमसूनकुन्दलं सुचारुदण्डमण्डलं प्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदयास गोपयास नन्दय इदं सुखैकदायकं नमामि गोपनायकं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं सदानमुत्तबालकं नमामि नन्दबालकं समस्तदोषशोषणं समस्तलोककोशनं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसं गोधरावतारकं भवात्मिकर्णधारकं यशोमतीकिशोरकं नमामि चित्तचोरकं मृगन्तकान्तभङ्गिनं सदा सदालसङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि कृष्णशुम्भं. धन्यवाद.